गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। रउआ लोगन के टटका राजनीतिक, सामाजिक, सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने, आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। मतदान प्रतिशत बढ़ावे खातिर जिला अधिकारी श्री अखंड प्रताप सिंह जी भोजपुरी में कहनी लोगन से अपील, छोड़ के जलपान रउआ करी सबसे पहले मतदान। रउआ लोगन के बता दी कि सरकार मतदान करे खातिर जनता के जागरूक करे खातिर हमेशा प्रयासरत रहेले, फिर भी मतदान प्रतिशत नहीं बढ़ पावेला। एक वजह से सरकार विज्ञापन का सहारा ले ले, जैसे टेलीविजन का प्रचार प्रसार करके, न्यूज पेपर में प्रसार करके और जनता लोग के जागरूक करे खातिर हर तरह से प्रयास करे। कबो कबो अभिनेता तो कभी कभी अभिनेत्री को भी सहारा लेवल जाला, तो कबो कबो लड़का द्वारा नुक्कड़ नाटक के जरिए सिलसिले से बढ़ावल जाला कि कुल मिलाकर के एजा का मतदान प्रतिशत बढ़े। जनता मतदान के दिन अपन सब काम छोड़ के सबसे पहले संविधान द्वारा अधिकार का प्रयोग करे और इलेक्शन में अपन मतदान करे, एक अच्छा नेता का चुनाव कर सके। जिला पर मतदान प्रतिशत बढ़ावे खातिर जिम्मेदारी जिला अधिकारी के कंधा पर होला। हर जिला के अधिकारी एक कार्यक्रम में अपन प्रयास में लगल रहनी। यही कड़ी की आगे बढ़ावे खातिर उत्तर प्रदेश का देवरिया जिला के जिला अधिकारी अखंड प्रताप सिंह जी देवरिया के ग्रामीण जनता के मतदान प्रतिशत बढ़ावे खातिर भोजपुरी में सहयोग और अपील कैले बानी। ये देखी कि अब जो है इलेक्शन घोषित हो गल बा और ये बार जो देवरिया का इलेक्शन का डेट 1 जून के देल बा और उसमें पिछली बार का जो मतदान रहे वो मतदान में देवरिया का नाम बहुत ऊंचाई पर ना लेवल गयल बा। उमा अगर देखा जाए तो मतदान प्रतिशत हमन का रहे खाली 57% रहे। तो ये बार हम पूरा 7 विधानसभाओं में घूमत बाड़ी और हर प्रधान से ये अपील करत हैं कि तोरी गांव का जवन जितना वोटिंग परसेंटेज रहल और जे बाहर रहत है सबके छुट्टी में बुलावा और खासकर ये बात के प्रेरित करा कि सब बढ़ चढ़ के मतदान करे, ताकि देवरिया का मतदान प्रतिशत हमन को 75% से पार करावल जाए। चूँकि आयोग हमन के ये बात के मतलब टारगेट देले है कि सबके आपन मतदान प्रतिशत 70 से पार करावे के है, लेकिन चूँकि देवरिया रउआ लोग का जिला बा तो हमन के ये चाहते हैं कि एज्जा का मतदान प्रतिशत 75 पार हो जाए। तो हमन के आप लोगों से अपील बा कि सब खूब ढेर सारी संख्या में बाहर निकल के देवरिया के गौरव दियाई।